तू मते सब बेले लोकन आगे बेइज्जत कराउ हेले बहु तो पीस के कोन लेबो मते तो पढ़ेइनी ओ एमिति नुआ तो छोट बयसर पिला केते भलो इंग्लिश कहउचंती तते इंग्लिश रे ए भी आसुनी देखि देबे बहु शिखबो केते बेले जेतबे लोक तो ऊपर छिपा पकाइबे कौन है दे रूपाली बहु मते केबे बुझी पाउनांती किछि नहीं दे तुम्हारे समस्त फोन इंग्लिश शिखुछन तू कौन पे शिखी पारि देख आदरी तू इंग्लिश शिखी पारि बहु मु इंग्लिश कहबा शिखी जाई छी सतरे हां बहु कहने कहनी इंग्लिश इंग्लिश इंग्लिश